नेंडु मेडीगुड़ा नाटे गोंडी धर्म सभा इर्तोर ओर नाटनोर पटेल साहब, अनि हाने इद नाटनोर देवरी महाजन, अनि हाने इद सभातुनु वेले कोशित कीसी तत्तोर मावोर कोटेश भाटो, ओर समदी टावा बती मा नाटनोर गिरे केंजना अनि सरदुन पीसी चोकोट मा नाटनोर आयना इनवाल उद्देश्यमने मा टाइम सिले ते गिरे नीरेताल कोशित कीसी, कोशित कीसी इगे सभा इरुस्तोर ओर कोटेश भाटोनु अनि हाने इदु राय सेंटर किंदा बजलेते नाक मंता तन व्हाट्सएप नगा वायना इंजेर ग्रुप नगा दोस्तेके अर नाटनोर बादरूर मावोर पटेल साहबकुन अनि हाने नाटनोर मोका सरपंच साहब, एमपीटीसी साहब, अनि हाने नाकुन जन्म सीता बय्यकु, अनि नाटनोर दादलीर समदिरकुने जय सेवा। नेंडु मा गोंडी धर्म सभा इरवल बारितिके नेंडु मावा जाति मोदटिके गरीब इत्तेके मरट ओके गरीब मावा जाति इंदाट। बती माकुन प्रूफ मंता। नेंडु भारत देश नगा राजवाड़ा ताकसी जाति। बती नेंडु ईतल परिस्थिति बारी वाता। नेंडु विचार कीवाल अवसरम मंता। अदेन लासी इच्चोर डगुर जाति, इच्चोर बारी बेजरता, नेंडु बगा फाल्ट आसी मंदार, बगा मरटु तपसी मनकाट, बगा मरटु चुकसी मनकाट, इंजुकुने इद जंगो लिंगो दीक्षा 2001 नगा मा भारत देशलोर मेधावुल गोडम रामराव साहब, कोटनाक भीमराव साहब, ईनु राजालिर मोक्सलीर, चंद्रपुर राजाल, ईतुर देशनु राजालिरु 2001 नगा जमगाव नाटे मुदी सभा दोस्ते। नेंडु गवर्नमेंट नल माकु बच्चोरई सौकर्याल मंता, बती मरट बारी डेवलप आसर सिलवाट। माकु भूमि मंता, समदी मंता, मरट बारी डेवलप आसर सिलवाट इनवाल विचार कीसी 2001 नगा जमगावतगा मुदी सभा दोस्ते। आ सभातगा सिले बती मावा जाति ता वेले डगुर जाति, मावा धर्म दूसरा आंदु, बती इंके दूसरा धर्मनगा सोंजी मरटु नेंडु भ्रष्ट आसेर मंताट। अदेन लासी नेंडु मावा धर्मतगा मरटु ताकसेर सिलवाट। अदेन लासी मरटु माकुन येस सिले, बरकत सिले। नेंडु ईतल दलंदरी लाक्सी मंता मावा जातितुन इंजेर। अगा उंदी भगवंतराव पटेल तगा गोंडी पुराण मत्ता। अद गोंडी पुराण तगा सूड़तेके मावा जाति ता रीति दूसरा मंता ताकवाल। अनि इंके ताकवाल मावा भ्रष्ट। अदेन लासी सिले बती देन बहान कीसी मा जातितगा गोंडी धर्मता सरदुन बहान कीसी मरटु मा जातितुन लावी कीकट इंजेर मुदी चर्चा तीर्मानम कीते। ते तोल्ले गिरे मरट ईने पसे मासे मत्तटु सिरी संभु महादेवाल काचरगढ़तगा तप कीसी मत्तटु अस्के यादितगा वाड़सी मत्तोर। अस्के पांडी कुपर गोंडी धर्म गुरु अनि अगिंदुड रायताड़। वीरिविरे सिरी संभु महादेवनगा जमानत येत्के इंके गिर मरट पुलिस स्टेशन सोत्तेके नाटनोर सरपंच साहब आई, एमपीटीसी साहब आई, एसआईनगा सोंजी साहब केस कीमा। वीर बदोइते तपसी मंदनिरो। नन वीरकुन नच्चा वेस्ती दूसरो जोका आयास इवकने, तप्पा आयास इवकने नन वीरकुनु सूड़ांतन बती निम इदरक मात्रम केस कीमा इंजिकुन ऊरकुन वड़कसी बाने पुलिस स्टेशन तल बाहरी तरंतोर। आने मावोर पांडी कुपर लिंगु धर्मगुरु यादितगा सिरी संभु महादेवाल वाड़सी मत्तोर अस्के सिले बती नन ऊरकुनु यादितल टेंडसी बाहरी तच्ची ऊरकुन बुद्धि वेस्ची नन बरोबर मा गोंडी धर्मता सरदगा ऊरकुनु इरांतुन इंजिकुन जमानत येच्ची सिरी संभु महादेवनाल अस्के माकु यादितल बाहरी तत्तोर। ते बस्के ते मरट गोंडी पांडी कुपार लिंगु गुरुना वचनते ताकताट, ओना वेहता हान ताकताट अदिचल माकुन अनंत मत्ता। वाड़ा मत्ता, उड़ा मत्ता, मावा राज मत्ता, देशनगा माक बरकत मत्ता। बती बस्के ते मरट ई चर्चा कीवा सोंजी, ई वेहवा सोंजी, उचुर उचुर, उचुर उचुर, अद खराब आता तेरे, मरवा इदे खराब इंजिकुनु, सरी तपसिकुन, मरटु दूसरा धर्मता जोड़सिकुन, नेंड दूसरा धर्मता सोंजिकुन माक येस बरकत सिलवक नी आता। अदेन लासी, बतल कीतेर इत्तेके, इंके दूसरा जातिनोर गिरे, ई दीक्षा इंके तेड़ता आयो। तोले बतल इत्तेके ड्रेस सिलवकने मंदिर, मोपा सर्विस तो। ड्रेस सिलवकने, पूस महीनातगा नेकी नेमने मंदिर। बती उचुर उचुर इन चर्चा सिलवा सोंजिकुन, मरट अद मरुंगता। ते मावा सूड़सी दूसरो जातितोर, तमा तमा पेनकुन परो, ओरे सेवालाल पूरा लमड़कु सेवालाल दीक्षा इंजर टेंडते, ओरे अय्यप्पा इंजर टेंडते, पूरा पेनकुन परो ओर दीक्षा टेंडते। अदेन लासी मावुर गिर बतल कीतेर इत्तेके, माक गिर बतल यादितल टेंडता पेनकु, अद समदी परेंट खड़ा कोया पेनकुन लासी मंता। मरट अदेनु, पोरोडे मरट दीक्षा टेंडसी, मा जातितुनु, गोंडी धर्मता सरदग लागी कटिंगकुनु, जंगोनी लिंगोन पोरोडे दीक्षा टेंडते। मंतेर तोत्तल वेड़िलकु। तड़मीतुन पियाना बती जंगुबाईन पीवा। तड़मीतुन पियाना बती जंगुबाईन पीवा इंतेर। बारी इंतेरु इत्ते जंगुबाईन मरट हेतु कीवा की, जंगुबाईन मरट भक्ति कीवा की, जंगुबाईन मरट बदे पूजा कीवा की, तान असले पट्टिंचवा की, मंजे मावा रायताड़ जंगुबाईन शक्ति माताना बोर पूजा कीनी। बद रकंगा पूजा कीतेके माकु पेनदा सरी लागा। उंदी मरट विचार कीवाल मंता। तड़मीतुन पियाना बती जंगुबाईन पीवा इनवाल गोष्टीता अर्थ बतल आंद इंजर इत्तेके अचोर डगुर शक्ति मातल आंदु। ताना शक्ति वेले डगुर मंता। उंदी तड़मीतुन इड़तेके माक बतल आंता की अद जंगुबाईनगा मरटु भक्ति कीतेके अचोर सोबते माकु शक्ति पुटंता। अनि ताना भक्ति पीसीकुनु मरट गलत सरी असले सोनवा। निम बचोर चोकोटना सरी ताककते नीकु अचोर येस बरकत सींता। अनि वाइट पद कीतेके मात्रम अचोरे नीकुन कष्टम गिर कींता, आतले दुख गिर कींता। बती तान मात्रम इटवा इनवल मात्रम गलत। काबट्टी रायताड़ जंगुबाईन मरटु बसकैते भक्ति कीकटो, बोरैते रायताड़ जंगुबाईन भक्ति कीसेर मंतोरो, बोरैते रायताड़ जंगुबाईनु माने मासेर मंतोरो, ओना रोन खच्चितंगा येस बरकत सीले रायताड़ जंगुबायु रेडी मंता। काबट्टी मीकु समदिरकुन गिर विचार कीसिकुनु मिरट नाटनूर समदिर गिरे खच्चितंगा रायताड़ जंगुबाईनु रोजी सक्रे मरट बदोइते पूजा कींतटो मावा रायताड़ जंगुबाईना बद रूपमने पूजा कींतटो दीवा निरुसी अगरबत्ती निरुसंतट अदे। मरट प्रकृतितुन पूजा कीवलिर आंदट, प्रकृतितुन पूजा कीवलिर आंदट। काबट्टी माक बदे फोटो सेले, जंगुबाईना फोटो सेले, पांडी कुपार लिंगुना फोटो सेले, बदे फोटो सेले माकु आदिवासीरकु। काबट्टी इद प्रकृतितुन पूजा कीवलिर आंदट। काबट्टी ताना पोरोडे दीवा निरुसिकुन मरट जंगुबाईन रोजु हेतु कीतेके खच्चितंगा मीवा बदोइते काम मंतयो। दीक्षा पीसिकुन जंगुबाई हेतु कीसेरे खच्चितंगा नावुर नेंड कांडीर पेकिंग मंते। नावा नेंड खेती मंता, नेंड बदगिर मंता, पेंदी नीवा भरोसाते नन्ना नेंडु दीक्षा वाटसेर मंतोन, पेंदी नीवा भरोसाते नन्ना नेंडु नीकुन हेतु कीसिकुन इद काम पीसेर मंतोन, नेंड नीवा भरोसाते नन्ना वावटे नेंड इचोर पंटा वाटसेर मंतोन, बतल मंदर तेरे मेहनत कींतोन, तानक निमु खच्चितंगा नीवा सहाय मनी नाकु समदो चोकोट आई इंजर मिरटु पेंदुन हेतु कीकीड़ते खच्चितंगा समदो चोकोट आयर। बचुरो दीक्षा वाटसिकुन नेंडु करिवलिर कांडीर बचुरो दीक्षा वाटसिकुन उंदी लक्ष्यमने ऊरु नेंड करितेके ऊरु कांडीरकुन नेंड चोकोट चोकोट उंदी नौकरी गिर वायर। नेंडु निम खेती कीकितेरे खच्चितंगा उंदी पेंदुन मुनि कीसिकुन निमे पेंदा भरोसाते मेहनत कीकितेरे खच्चितंगा नीवा पंटा गिर चोकोट पंडा। आताल माक नेंडु शक्तिवान शक्ति मातल जंगुबाई मंता काबट्टी मरट समदिर खच्चितंगा जंगुबाईनु पूस बहनत रोपो हेतु कीसेरे दीक्षा प्रति वरोरो वाटना इंजर वेसो अद उंदी महनतेर मरट पेंदुन पारी कीकट। नाटेन रोपो पूस महनतेर चेपुल केरवाकने, पूस महनत रोपो कटुडग मीडवाकने, रायताड़ जंगुबाईना पोरोडे रोजु डुईवा निरिसेरे, जंगुबाईन मरटु हेतु कीसी ताना प्रार्थना कीतेके माक खचितंगा बदो बती माक पेंदा शक्ति इनवल दिसर इनवल माक भरोसा वासेर मंता। काबट्टी मीकुन गिर विनंती कींतोम, खचितंगा इद पूस महानात रोपो बाईक दादालीर समदीर दीक्षा वाटट इंजर। नेंडु मावा नाटे जंगो लिंगो दीक्षा कार्यता निमित्तने वातरोर वेर्तल आसिफाबाद जिल्ला जैनूर मंडल जामगांव जंगुबाई संस्थाधिपति मा केपी कुमरम भगवंतराव हाने तानोर अध्यक्ष आत्रम रघुनाथ बच्चोरे ड्यूटी गिर मत्तेके नन मंतोन मी तोरसो इंजिकुनु मावोर कोटनक मेहपत सारदुन हाने संबु सामिन मा बाईक दादलीर बतलतेर वेहानी मावोर पेद्दल पूरा वातुरूर वेर्तलेरा अमृत धारा बतलांदे अद मा संसारतगा मा मरमियाड़गा मुने ओकोम इंजेर उच्चिकुन केंजंता मा बाईक दादलीर हाने इद प्रपंचम नगा सूडन लासिकुन ना विचारतुन प्रपंचमुन नावोर मरी बतलतेर कीनुर इनवल उंदी आतृतते नाकुन जन्म सीतेर ना बेबावन। आने निम बतलतेर कीकी समाज नगा मतेके इंजिकुन ना गुरु श्री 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 गंगानंद स्वामिन गिरे पादाभिवंदनाल कीसेर। इदु बाई पुण्यता रोज नेंडु ईतल भाग्य बावल बेये मालासी दन बतल इर्तेरे इनवल दायो। बते नन बचोर प्रपंचमुन सूडंतोन। मी बेये बावलिर, मा बेये बावलिर पुण्यवंतलिर मतेर। नेंड आसिफाबाद जिल्लातल, आदिलाबाद जिल्लातल मम्मड़ समदिरे। मीरे मासी पूस महीना बारितिके पटेलक वातिट, कोंदरे वातिट। पटेलक वातिट, मीकुन वेहवल दाचोर शक्ति सेले। बती नन चुडूरे करिता साड़ा, 10 बस्तंगे, 7 बस्तंगे करिता साड़ता। दिमागने वायवल पूस महीना, बान मंदना, बतल मंदना इनवल समदिरकुने, काउक पूस महीना वाततके, मावोर वेडिल्क समदिरे, पूस महीना रा, पेनकना महीना आंदु, ममटु बगने होटल नगा तिनवा, चेपुल केरवा, बतई कीवा इनवल उंदी उद्देश्यमने, अद नेटी वेडिल्कु आटुम सोते गिर, बाई गिरे वासकुन एर तुंगवल, बाबल गिर वासकुन एर तुंगवल, इव कार्य नेटल सुरु आतायो। अद नेटितल। अके 2001 नगा जंगुबाई दीक्षा बस्कते प्रारंभम आताये। अदेन लासी ओने तलकना। नेंड ना कांडी वासिकुन नाकुन तलकतेके कोत्ता नन सीका बती। उंडे वरोर नोर कांडी वासिकुन ना कोत्ता तलकतेके सीकाई। आनु मा बेयेन, मा बावन ममट तलकतेकेने माक बतलतेर सीनुर इनवल तेना सारांशमन जंगुबाईना दीक्षा। इद पूस महीना तगा पुण्य मास, पवित्र मास। इद महीना दातना महीना बदे सेले। पेन इतेके अद माकुन आशीर्वाद सीवल। पेन इतेके माकुन पोसकीवल। ममड़ बते कापुस उर्सतेके तानगा ममड़ काया साथ सीवल परवट। आतल चमत्कार जंगुबाई। तानक बारितेके बोरे नादातोर कैदा आयुरोर मदंतोर रोड दगा। नंगा वेहतोर मेहपत सार गिरे। तड़मितुन पियना बती जंगुबाईन पीवा इतेके पूजा कीलेन कैदा आयवा सोंजिकुन। मेहनत कीलेन कैदा आयवा सोंजिकुन। हाँ? देहरी पलंगवरी। कटुट पोरो डल पूसकीतेके जंगुबाई सीवल आयो। मावा मेहनत, मावा पूजा, मावा भक्ति। इदेनगा बतल इतेके धर्म। मिरट समदिर इंजेर मंतकिट धर्म बातल मंद मन मंदर। रगल की, चोकल की, दौरल की, बांडल। धर्म नीगटा बवैते चेडु गुणल, नी वलना दुसरोनकु अन्यायम आयवा, ना वलना वेर खराब आयवा, ओर गिर चोकोट मंदना, नन गिर चोकोट मंदना, ननई पिसवल आयो, नन समदिरे पिसना, नन ऊर्गा पिसना इनवल आलोचना बस्केट गिर मंदना। अदे धर्म। धर्म इतेके बदे चोकल बांडल आयो। नेंड बच्चोंगे कार्य कीसेर मंतट। नेंड मा रघुनाथ दादल वेहतोर। नेंड महगा सेलेंगाव कार्य दुसरुर्गा मतंग कटनल काई, आयर काई, गुसाड़ी, इव समदी कार्यांगा इद कलियुग मारित कमना मारिसेर वासेर मंता। दुसरुननु ममट करुप कीसी मावनु सुटकीसेर मंतट। बाई विचारता गोष्ठी। अदेन लासिकुन केंजवाल पहजे, नेंड मा आतृता बतल आता इतेके, ममट पदे पदे जर मायनली उत्तेके, अरे बतल तेर प्रवचन मंदना, एर तुंगवेकेन किसा किसा अंता, सकेडल पोड़सोंगल वेरी। ते ममड़ महानाना महानल मावा माइंड नगा बतय सेले, काम तुंगना वासी रोन मींदा। आतल परिस्थिति गा बतल तेर उंदी चोकोटना विचार कीतेके, कनीसम केंची तेर उर सरी ताकने इंजरे बाई, ममट इंदु मावा कोरिका, मावा सोंग, वांतेर किसी मा बाईक सुधरे मायना, मा कांडीर सुधरे मायना। नेटा जनरेशन तगा बाहरी सूड़तेके, नेट जवान कांडीर मंतेर। बे बावना काल कलना इंजर इत्तोर, मेपस्सर। स्वर्गम, स्वर्गम बगा मंता ते बे बावना पादलकनगा माक पुटमकिन सेवा कीलेन। नेट मंता मी कांडीर। मिरड़तेर, मिरड़तेर अस्सरी ताकना की। इधर से भी आया नकटा, उधर से भी आया नकटा, एक आया नाखून वाला, फंस गया नकटा में। इत्तेके इंदाल गिर चाहड़ियाल, इंदाल गिर चाहड़ियाल वातोर, चोकोटनोर मातोर, वेर गिर सोतोर की चाहड़ियाल इला सोपत आसी चाहड़ी वड़कतोर। ते बतल आयर ते, चाहड़ी ने करियंता। अदेन लासिकुन मावुर वेड़ील गिरे, पंचायत नगा उत्त पेजे, ममट उंदी एप्पुडु लिहिकिंतो मा पटेल ममट। लिहिकीतेके समदी लास्ट उंदी ऊर लिहिकीत पेजे, बांड नगा लिहिकीत पेजे, समदीर पंच लास्ट सारांशम नगा वानेके, ఇది నలుగురు పంచుల సమక్షంలో ఏ నిశపనియాలు లేకుండా రాసి ఇచ్చినది నిజము. म्हणजे, निम पेनदगा कल्लुंजी पेन कींती, बकरा कोयसी पेन कींती, ते नीक पेनदगा बरकत सियर ते। उंदी पेपर तगा ఏ నిశపనియాలు సేవించకుండా రాసి ఇచ్చినది నిజం ఇంతస్కే, अद पेनदगा गिरे, नी बावना, तोल्ले वेड़ील किंदिर, पेन कीवल टाइम वातेके, अरे अरलांग उरलांग कीमट्रा, अरलांग उरलांग बारी बरोत, बीड़ी उट्टूर मनंतोर बरोत, अमुक तित्तूर मनंतोर, बेकेन उड़का सोंजी मनंतोर, अदेन लासिकुन, अरे गोमतुरी तराटरा पाम। माक बरकत बगा मंदर ते। भीमराव महाराज सोत्तोर, गंगादास महाराज सोत्तोर, सुरोजी महाराज सोत्तोर, हनुमंत महाराज सोत्तोर। वीर दूसरा जातिदगा पुट्तेर साधु संत। साधु संत बता दूसरा जातिदगा पुट्तेर, ऊर मा जातिदगा पुट्तेर, मा गुणालकुन सूड़सिकुन भजन लिहिकीतेर। बती बतले ऊर भजनक वारवली ऊर ऊरे महाराज। इगे गिर रंड जाति। नी कई इचोर पेरे मंदिर दोहतट। मंदिर बारे ते। अगा बोरे काल करवाल सेलवेक सोतेके मंदिर दोहची बतल फायदा। अदेन लासी नेंड करी कियना जंगुबाई बतलांद, ताना शक्ति बतलांद, तान करी कियन लासिकुन कनीसम पूस महीनादगा तुड़कल रमजान पाड़ी कींतोर, दूसरू समाज बेरकी श्रावण महीना पाड़ी कींतेर, मावुर तोले तोले वाता पूस महीना इंजेर। पूस महीनादगा बान मंदना इनवल गिर ममट गिर वेहाना की, वेहामुचु करे माय। अदेन लासिकुन हिंसा आसेर मंता, हिंसा बगा आंता, अगा पाप मंता, तिंदा वसंता बोरे, ओने जोड़ीतुन मुस्के दोसवल सेले बती, पेनदा पोरोडे हत्या कीमाट। इंदके मा नाटे गिरे, बती तिनमट इंजेर सेलम सर। तिंटु, काटकिना दंदा, बोयना मीन पीवल कामान, ऊर पियांतेर ममट, येची तिनवले, तानगा बतई सेले। बती पेनदगा ओसिकुन हत्या कीवल पाप आयो। अदेन लासी, ममट बस्केट गिर विचार कींतोम, इद पृथ्वीदगा, इद पुण्यभूमि मेडीगूडदगा, बच्चिगरे महाराजकना पादम अर्ता। नेंड तमकुन बारी काम सेले, ओ पेपिन कनीसम इत्ते 70 संवत्सरालकु मंता, 75 संवत्सरालकु मंदनु। बती ना समाजनुर आंदी, नन बतल तेर उंदी विद्या वाटतेके अगा पिर्रा। अंटिगिरे टाइम सेले तेके, पेपी कनीसम वासिकुन मिरट वाटट, बदे मोलका पिरार ते पिरार। इंजिकुन रिक्वेस्ट कीतेके नेंड टाइम सीतेर। बच्चोरे अमृत धारल माकुन सीतेर अदेन लासिकुनु मिरटु मूर कोंदना विचार कीमटु को महगा भीमराव महाराज मावा संस्कारतुन नेंड जंगुबाईंगा वेल्ले वेल्ले अगा हत्या आया सीवा सूडवल ऊरा बाध्यता मंता। आ जंगुबाई गोंदिदगा नेंड सूडतेके अगा सर्वम पापम आसी दांता। बस्केतगा पूस मायना सोत्तेके अगा एरगिर मनो आतल शक्ति मंता जंगुबाईंगा। अदेन लासी ममट समदिरे नेंड बदैते मार्गदर्शन कीतेरे, अद मार्गदर्शन तगने ताककट इंजेर विनंती कीसेर, ममट इजेर सरी सूडसेर मंतटु, मा।